زمانہ قبل از تاریخ سے کوہ ہندوکش کے دامن میں آباد قدیمی شہر مردان، جو بنی نو انسان کا ابتدائی گہوارہ تصور کیا جاتا ہے۔ ماہرین آثار قدیمہ کے مطابق مردان کی سرزمین پر 45,000 سال قبل بھی انسان آباد تھا۔ یہ دنیا کے قدیم ترین آباد خطوں میں سے ایک ہے۔ یہاں ہزاروں سال قبل کئی شہر آباد تھے۔ مسلم تحریری روایتوں کے مطابق فرعون مصر کے دور میں مردان شہر پر شاہان مصر کا جھنڈا لہراتا تھا۔ ان روایتوں کے مطابق اس شہر کو حضرت نوح علیہ السلام اور نبی اللہ حضرت متوشلخ علیہ السلام کے قدم بوسی کا شرف بھی حاصل ہے۔ مصدقہ تحریر کورش کبیر کے مطابق مردان پر سائرس اول نے 2500 سال قبل ایرانی پرچم لہرا کر ایران میں شامل کیا۔ کورش کبیر کے مطابق 2500 سال قبل یہاں ایک تہذیب یافتہ اور صنعتی شہر آباد تھا، جہاں کپڑے اور چمڑے کی صنعت عروج پر تھی، اور یہاں کے پائی کے طبیب خود بابل میں بھی نہیں ملتے۔ یہاں زرتشت آتش پرست آباد تھے۔ ہندو مت کے مقدس قدیمی کتب میں بھی ہزاروں برس قبل مردان کی سرزمین پر کئی آباد بڑے شہروں کا ذکر موجود ہے۔ یہ سرزمین ہندو مت کے کئی نامور بزرگ ہستیوں کی جنم بھومی ہے۔ رگوید کی ابتدائی مناجاتوں کی تحریر بھی اس سرزمین پر ہوئی۔ جدید تحقیق کے مطابق مردان میں شہباز گھڑی کے مقام پر ہی ہزاروں برس قبل ہندوؤں کا مقدس شہر ایودھیا آباد تھا، جو ہندو تحریروں کے مطابق 4000 سال قبل بھی ایک عظیم الشان فصیل بند شہر تھا۔ اس شہر کی خوبصورتی اور دلکشی کا ذکر بھی ان تحریروں میں موجود ہے۔ 1500 سال قبل نامور چینی سیاح ہیون سونگ نے اس شہر کی یاترا کی تھی اور اپنی تحریر میں اس عظیم شہر کو شہزادہ سدن کا جنم بھومی قرار دیا۔ ہیون سونگ رقم تراز ہے کہ اس شہر کے بازار میں شہزادہ سدن نے اپنے راجہ باغ کے سفید ہاتھی کو دان کیا تھا، جس پر راجہ نے اسے جلا وطنی کی سزا سنائی تھی۔ آج بھی مردان کا علاقہ سدن شہزادہ سدن کی نسبت سے مشہور ہے، جہاں شہزادے نے جلا وطنی کی زندگی بسر کی۔ شہباز گڑھی، جس کا قدیمی نام لنگر پور بھی تھا، یہ وہی مقام ہے جہاں 2000 سال قبل یونانی شہزادے ڈیمرس کویو کریٹیٹائڈس نے تاریخی جنگ میں قتل کیا تھا۔ یہاں اشوک اعظم کی فرمودات بھی بڑے بڑے سنگی چٹانوں پر ہروشتی میں تحریر ہے۔ اس شہر کو سفید ہنوں نے 1600 سال قبل تباہ و برباد کر کے یہاں کے ہزاروں شہری دریائے سندھ کے کنارے لے جا کر ذبح کر دیے تھے۔ ترک شاہی دور میں یہ شہر پھر آباد ہوا، جو محمود غزنوی کے ہاتھوں دوبارہ تباہی سے دوچار ہوا۔ مغلوں نے یہاں لنگر کوٹ کے نام سے قلعہ تعمیر کیا تھا۔ آج یہ بستی یوسف زئی کی ذیلی شاخ امان زئی کا مسکن ہے۔ ہندو مت کی مذہبی تحریروں میں مردان میں تخت بھائی کے مقام پر وراٹ نگر کے نام سے بھی ایک عظیم الشان فصیل بند شہر کا ذکر موجود ہے، جو نامور آرین سردار راجہ وراٹ نے آباد کیا اور اپنی ریاست کا دارالخلافہ بنایا۔ راجہ نے اس شہر میں بلند و بالا عمارتیں اور باغات تعمیر کیے۔ شہر کے لیے دریائے سوات سے ایک پختہ نہر کے ذریعے پانی پہنچایا گیا، جس کے سبب وراٹ نگر سرسبز و شاداب کھیت کھلیانوں اور باغات کا شہر تھا۔ اس شہر کے لشکر نے راجہ وراٹ کی قیادت میں کورو پانڈوں کی تاریخی جنگ میں حق کا ساتھ دیا۔ وراٹ نگر یہاں موجود ایک عظیم الشان مندر کے حوالے سے بھی مشہور تھا، جو راجہ نے تعمیر کیا تھا۔ وراٹ نگر کشان کے دور میں بھی ایک بین الاقوامی علمی مرکز تھا، جہاں ایک بین الاقوامی یونیورسٹی کے موجودگی کے آثار آج بھی تخت بھائی کے آثار قدیمہ کے نام سے موجود ہیں،
जो कशान हुक्मरान कंशक ने तामीर किया था। आज भी दुनिया भर से बुद्ध मत के पैरोकार तख्त भाई आसार कदीमा में मौजूद मुकद्दस स्तूपों की इबादत के लिए आते हैं। इस आसार कदीमा को आलमी वर्से में शामिल किया गया है। कदीमी तहरीरों में मर्दान की सरजमीन पर कोडीनगर, पोनीपुर, कल्पानी और मनंदर नामी शहरों के आबाद होने का भी जिक्र मौजूद है। इनमें कल्पानी, कोडीनगर और मनिंदर नामी शहरों का वजूद नहीं, अलबत्ता पोनीपुर आज भी होती मर्दान के नाम से आबाद शहर है। कदीम कल्पानी नामी शहर के नाम से अब यहाँ सिर्फ एक नाला है जो मर्दान के वस्त में से गुजरता है। इसी तरह कोडीनगर जहां आबाद था, अब यहां एक गांव कोदीमका के नाम से आबाद है। जबकि यूनानी जनरल मनिंदर के नाम से आबाद शहरी इनकलाबात जमाने के हाथों तबाही और बर्बादी से दो चार होकर अब इलाका सुदम का एक छोटा सा गांव मलंदरी है, जो तारीखी पहाड़ मलंदरी के दामन में आबाद है। मर्दान का इलाका सुदम, जो हिंदू मत और बुद्ध मत का एक मुकद्दस मकाम है, जहां हिंदू मत के पैगंबर शहजादा सुदन ने जिला वतनी और इम्तिहान की जिंदगी गुजारी थी। अशोक आजम ने यहाँ कदम कदम पर शहजादा सुदन की यादगारें स्तूपों और खानकाहों की सूरत में तामीर किए थे, जिसकी जियारत के लिए बुद्ध मत और हिंदू मत के पैरोकार दूर दराज मुमालिक से तशरीफ लाते थे। सुदम में कड़ामार नामी मुकद्दस पहाड़ भी मौजूद है, जो हिंदू मत और बुद्ध मत के अलावा आतिश परस्तों के लिए भी एक मुतबर्रिक मकाम था। आतिश परस्तों की निशानी एक आतिश कदे के आसार आज भी कड़ामार पहाड़ी पर मौजूद है। ह्योम सॉन्ग के मुताबिक कड़ामार पहाड़ की चोटी पर देवी का एक मुजस्मा था, जो नीले पत्थर का बना हुआ था, जो घड़ियाल की तरह चारों जानिब घूमता रहता था। इस देवी की ज़ियारत के लिए दुनिया भर से लोग यहाँ आते थे। इस पहाड़ के दामन में 7 रोज तक रोजे रखने के बाद देवी की ज़ियारत के लिए पहाड़ पर चढ़ जाते। इस पहाड़ पर आज भी खानकाहों और मंदिरों के कदीम आसार मौजूद हैं। इस पहाड़ को मुसलमान भी मुकद्दस तस्वुर करते हैं। 40-50 साल कबल तक मुस्लिम भी इस पहाड़ी पर दुआ मांगने के लिए जाते थे। इस मुकद्दस पहाड़ से कई देव मलाई कहानियां भी मंसूब हैं। ये पहाड़ प्यार और मोहब्बत की लाजवाब लोक दास्तान यूसुफ खान शेरबानो के हवाले से भी मशहूर है। सैकड़ों बरस बीत जाने के बावजूद आज भी प्यार के पुजारी कड़ामार की चोटी पर मौजूद यूसुफ खान की ज़ियारत के लिए यहाँ आते हैं। इलाका सुदम में एक और मुकद्दस पहाड़ सीकरा भी है, जहां आज भी हिंदू मत और बुद्ध मत के पैरोकार के आसार कदीमा मौजूद हैं। यहाँ कश्मीर सा के नाम से बुद्धिस्ट दौर की एक गार भी मौजूद है, जहां बुद्ध मत के पैरोकार इबादत करते। ये एक खूबसूरत गार है, जिसके अंदर इबादत की जगह एक और तालाब है। इस तालाब में बारिश का पानी जमा होता है। इस पहाड़ी पर बुद्धिस्ट दौर की एक बस्ती, जो हिसार बंद छोटे से शहर की सूरत में मौजूद थी। इस बस्ती के आसार 1850 तक मौजूद थे, जो मकामी लोगों की चिरादस्तियों के बाइस तबाही से दो चार हुई। बुद्धिस्ट दौर की यह किलाबंद बस्ती महमूद गजनवी के हाथों तबाह हुई थी। इस पहाड़ी के दामन में भड़ोच नामी कदीमी बस्ती भी आबाद है, जहां आर्यन दौर से लेकर हिंदू शाही दौर तक एक मुकद्दस बस्ती आबाद थी। महमूद गजनवी और काफिरों के दरमियान जंग भड़ोच के नाम से एक तारीखी जंग का जिक्र भी तारीख में मौजूद है। भड़ोच में तुर्क दौर की एक निशानी रानी का तालाब है। तालाब में कदीम जमाने की मछली मौजूद है, जिसका शिकार आज भी हराम तस्वुर किया जाता है। सुदम में 2000 साल कबल यूनानियों ने एक शहर भी आबाद किया था, जो यूनानी जनरल मनिंदर के नाम से आबाद था। आज वो शहर
मलंदरी नामी एक गांव में तब्दील हो चुका है। ये वो मकाम है जहां 1886 में मुगल शहंशाह अकबर और यूसुफजई के दरमियान तारीख की एक खून रेज जंग लड़ी गई थी, जिसमें अकबर के दस्तेराज राजा बीरबल समेत 40,000 से जायद मुगल फौजी हलाक हुए थे। ये जंग दर्रा मलंदी में लड़ी गई थी, जो मुगलों की तहरीरों में बुजुर्ग दर्रा के नाम से तहरीर है। सुदम की पहाड़ी सीकरा की दूसरी जानिब पहाड़ के दामन में आर्यन बुद्धिस्ट दौर के बेशबहा आसार हैं। बुद्धिस्ट खानकाहों और मनादरों के आसार कदम कदम पर मौजूद हैं। ये सिलसिला संगाहों से शुरू होकर जमाल घड़ी और साउल ढेर तक मौजूद है। संगाहों की पहाड़ी से ही माहिरीन को पत्थर के जमाने के इंसानी इस्तेमाल के औजार मिले, जो 45,000 साल कबल यहाँ आबाद थे। काशान दौर मर्दान के उरूज का दौर था। उस जमाने में यहाँ के पहाड़ी दरों में सड़कें तामीर हुई, कदम कदम पर बस्तियों की तामीर हुई और इन बस्तियों के करीब तदरीसी मराकज कायम हुए, जिनके आसार आज तक मौजूद हैं। ये आबाद बस्तियां और शहर सफेद हनों के हाथों तबाह बर्बाद होकर सफाई हस्ती से मिट गए। मुहक्किकीन इस बात पर मुत्तफिक है कि सफेद हनों के हाथों सबसे ज्यादा तबाही और बर्बादी का शिकार मर्दान का इलाका हुआ, जहां लाखों इंसानों का कत्लेआम हुआ और लाखों इंसान हिजरत पर मजबूर हुए। सैकड़ों बरस बाद तुर्क शाहिया और हिंदू शाहिया ने यहाँ पर वीरान शहर के खंडरात पर नए शहर और बस्तियां आबाद की, जो महमूद गजनवी और शहाबुद्दीन गौरी के हाथों फिर से तबाह बर्बाद होकर बेचराग ढेरियों में तब्दील हुए। सुल्तान गौरी ने मर्दान का इलाका सुल्तान पखल के हवाले किया और मकामी लोगों को यहाँ से निकालकर सिर्फ अफगानियों को यहाँ आबाद किया। सुल्तान पखल की वफात पर इख्तिदार के लिए रस्साकशी ने खाना जंगी की सूरत इख्तियार की, तो मर्दान को तबाही का सामना करना पड़ा। सुल्तान पखल के भाई वालई नंगरहार सुल्तान बहराम ने हमला करके मर्दान पर कब्जा किया और यहाँ दिलाजाक अफगान कबाइल आबाद किए और अपने फर्जंद सुल्तान तोमना को यहाँ का हुक्मरान बनाया। सुल्तान फिरोज तुगलक के जमाने में मर्दान हिंद में शामिल था। उसी दौर में हाकिम कश्मीर सुल्तान शहाबुद्दीन ने हमला करके फिरोज तुगलक के गवर्नर गोंदे खान को सवाबी के करीब शिकस्त देकर मर्दान पर दरियाए काबुल तक सैयद मीर अली हमदानी ने फिरोज तुगलक और शहाबुद्दीन के दरमियान सुलह कराई और दोनों के दरमियान अजदबाजी रिश्ते उस्तवार करके तनाज़े का खात्मा किया और मर्दान एक अरसे तक कश्मीर का हिस्सा रहा। तैमूर लंग की यलगार के वक्त मर्दान कश्मीर के सुल्तान सिकंदर बुत शिकन का इलाका था। सिकंदर ने तैमूर की इताअत कबूल करके एक बेटे को यरगमाली के तौर पर तैमूर के हवाले किया और मर्दान को तातारियों की तबाहकारी से बचा लिया। तैमूर के अहद में मर्दान कश्मीर का हिस्सा नहीं रहा, बल्कि काबुल के गवर्नर के मातहत बाजुगजार की हैसियत से 1520 तक रहा। 1520 में यूसुफजई ने मर्दान में गदर के मकाम पर दिलाजाक कबाइल को शिकस्त से दोचार किया और मर्दान पर कब्जा करके दिलाजाक को यहाँ से बेदखल कर दिया। मर्दान में पख्तूनख्वा के नाम से एक आजाद रियासत कायम हुई। बुजू खान इस रियासत के नाम पर हुक्मरान गुजरे हैं। 1581 में मुगल शहंशाह अकबर ने हमला करके मर्दान को हिंदुस्तान की मुगल सल्तनत का हिस्सा बना दिया। यूसुफजई और मुगलों के दरमियान जंगों का ना खत्म होने वाले सिलसिले का आगाज हुआ, जो 1586 तक जारी रहा, जिसमें मुगलों को भारी जानी और माली नुकसान उठाना पड़ा। इन जंगों में नामवर सरदार खुशाल खान खटक के वालिद शहबाज खान और दादा याया खान मुगलों की जानिब से लड़ते हुए मर्दान में यूसुफजई के हाथों कत्ल हुए। ताहम मर्दान पर बराए नाम मुगलों की हुक्मरानी कायम रही। अकबर के बाद जहांगीर, शाहजहां के दौर में भी यूसुफजई और मुगलों के दरमियान जंगों का सिलसिला जारी रहा। ताहम मुगल औरंगजेब के अहद में इन जंगों में तेजी आई। मुगल औरंगजेब मर्दान में लंगरकोट के नाम से फौजी कला बनाने में कामयाब हुआ। ये मर्दान का वही किला है
جہاں اندازن 2000 سال قبل یونانیوں نے بھی ایک فوجی چھاونی قائم کی تھی جو ترک شاہی دور تک یہاں موجود رہی تھی۔ مغلوں کے زوال کے ساتھ ہی مردان مغل گورنر کو باج دینے سے انکاری ہوا۔ عہد درانی میں بھی مردان ایک آزاد علاقہ تھا۔ درانی حکمران کو کوئی ٹیکس ادا نہیں کرتا، البتہ جنگ کی صورت میں بادشاہ کو رضاکارانہ طور پر لشکر کے لیے جوان فراہم کرتا تھا۔ 1823 میں جنگ نوشیرہ میں یوسف زئی کی شکست کے بعد سکھوں نے مردان پر قبضہ کیا اور لوگوں سے مقامی قوانین کے ذریعے سکھ حکمران مالیہ وصول کرتا رہا، تاہم مقامی لوگوں اور سکھوں کے درمیان تعلقات مسلسل کشیدہ رہے۔ 1846 میں انگریزوں نے مقامی لوگوں کی مدد سے سکھوں کو شکست دے کر یہاں سے نکال دیا۔ یہاں انگریزوں نے چھاونی اور تحصیل بنا کر اپنا مرکز بنا دیا۔ انگریز کے ابتدائی ادوار میں مردان کا نام تحصیل یوسف زئی تھا، جو بعد میں بدل کر تحصیل مردان بنا دیا۔ جب NWF کے نام سے نیا صوبہ وجود میں آیا تو مردان کو ضلع کا درجہ دیا گیا۔ آج مردان یوسف زئی قبیلے کا مرکزی شہر ہے۔ اس شہر کو یہ اعزاز بھی حاصل ہے کہ یہ دنیا میں پختونوں کا سب سے بڑا شہر ہے۔ مردان میں یوسف زئی کے علاوہ دوسرے افغان قبائل خٹک، محمد، آفریدی، ماندوری، تنولی، لودھی، آوان اور اتمان وغیرہ بھی آباد ہیں۔ مردان جو 2000 سال قبل بین الاقوامی علمی مرکز تھا، یہاں یونیورسٹیوں، میڈیکل کالج اور دیگر تدریسی مراکز کے قیام کے سبب علمی انقلاب برپا ہوا ہے۔ یہ شہر آج ایک بار پھر ملک کے بڑے تعلیمی شہروں میں سے ایک ہے۔ مردان، جس پر یوسف زئی پختونوں کو ناز ہے، پختونوں کے ترقی یافتہ اور خوشحال شہروں میں سر فہرست ہے۔ مردان زراعت کے حوالے سے بھی ملک بھر میں مشہور ہے۔ یہاں گنے اور تمباکو کی فصل وافر مقدار میں پیدا ہوتی ہے۔ یہاں کا مالٹا اپنی مٹھاس اور ذائقے کے حوالے سے دنیا بھر میں مشہور ہے۔ یہاں کے پہاڑ معدنیات کے خزانوں سے بھرے ہوئے ہیں۔ یہاں کے سنگ مرمر دنیا بھر میں اپنی مثال آپ ہے۔ یہاں سے دنیا کے مختلف ممالک میں سنگ مرمر درآمد کیا جاتا ہے۔